के बारे हाँ मैं यार बहन के बतार जान निकाल दे ले। हमरा लागल केहू झपटे आ गए। भाई माल तो बहुत चोखा बा यार, एकदम मस्त टॉप टॉप माल तो हमने के पास बेहिसाब बा यार, बेहिसाब। फिर भी कितना होई सामान यार? इता भाई अपन गांव के बच्चा सब पिए भी ना तब वो सारा जिंदगी ना खत्म हुई। जौने हिसाब से हमने पिए नहीं, बच्चा होई का हमनी के। तू काहे फिकर करत बाड़े, ना होई तब बंगाली तो बा ना, वो देखा। अच्छा तब बंगाली दे हमनी के बच्चा। अरे बहन के भतार बंगाली दवाई दे बच्चा ना। अरे यार बच्चा सबके सपना मत देखा, मजा आला मजा। अरे ला यार हमरा के दा। अरे ऐसे ज्यादा तो मजा हमके एमे आ रहल बा भाई। ई देखा इतना सारा पैसा, एकर का करब हमनी? पहले तो ये हिसाब लगावा कि केकरा केकरा देवे के बा, काहे से कि सबके कर्जा देवे के बा। जहाँ भी जाए नहीं लोग घेर के खड़ा हो जाला। कर्जा देने के बाद सीना चौड़ा करके खड़ा हो जाए, ऐसे ऐसे। हाँ। भाई हमरा के तो पहले बुलेट लेवे के बा और उस सरपंच के लड़का के ना हेकड़ी निकाले के बा। हमरा के ओकर घमंड ना चूर चूर करे के बा। भाई इतना सारा पैसा, इतना सारा सामान से हमने कुछ भी कर सके नहीं। अरे भाई तूने देखा सेल्फी लेवे के बा। अरे साला पकड़ल जाए हमनी, घंटा पकड़ल जाई। अरे फेक आईडी बा जोन हम एंजल कुमारी के नाम से बनवले बानी, समझ आइल? तब ठीक बा। आजा। रुका रुका हमके तनी क्यूट बने दा। ये देखी सर, इहे लेकिन के काम बा। साला फेसबुक पे लड़की के नाम से आईडी बनौले बा। नेताजी लागत तोहर दिमाग फिर गेल बा। अरे कुत्ता लोग कब से शेर के मारे लगले? राजमंत्री के सिर पर ही चलेला। हम जौन कहा तनी ओकर कोनो कारण बा। इतना विश्वास से कैसे कहा तारा? ये देखिए, गुड मॉर्निंग डैड। गुड मॉर्निंग बेटा। बैग रेडी बा डैड? नेताजी बैग दे दी। ठीक बा डैड, शाम के डिनर पे हम लोग मिल जाए। तोरा के क्लब से फुर्सत मिल जाई तो डिनर भी कर ले। ध्यान से जाइए। रहुआ फिकर मत करी, शाम के मिलब हमनी। ओके बाय। पंडित ढूंढ के लावा हरामजादन के, ऐसन सजा देव के इनकर 7 पीढ़ी तक भूल न पाई है। बहन चौथ जा। दीप बड़ा भाई पर गोली चल गई। का बकवास करत पड़े? अबू कैसन पड़े? ई तो पता नहीं खे। साला जब खबर लेके आयल बाड़ा तो पूरा लेके काहे ना आइला? भाई तू इतना गुस्सा मत कइल करा, 2 दिन बाद तुहार रिहाई बा, चिंता मत करा। हम शाम के तुहार फोन पर बात कराई। नंबर डायल कर 8955। साला मछली कब पाकी? शराब खत्म होने के बाद पाकी का? ओ पेंटर बाबू, जी भैया जी। देख। हाँ बोली, का देखी? ई जॉन लइकन के पीछे बोर्ड दिखा था, तू बनौले हा? हाँ भैया जी, हमरे लिखाई बा, हम ही छपले बानी। रउआ बोली, रउआ कहाँ लिखावे के चल बा? फिर बताओ, कहाँ छपले बाड़े? ये बुड़बक बाड़े, फोटो लेके घूमत बाड़े और पूछत बाड़े कहाँ छपले बाड़े। बकवास बंद कर बे।